बाबू, राजा, बाबू, बाबू। अब हमार तांडेवाळी हमार सामका वाते करते, 2 मिनिट वाते करतो। बोलणार ते डिफरन्स थोडा। वो लास्ट वो 4 बजे से बोल। भगवान से मोटे बन गया, धन्यवाद करो, तमारे आशीर्वाद से बापू आओ, घणो भाग्यवान हो। आज ये नंगरी बीच में नाम बापू सारी जगह जगह माई छ बापू। तमारो नाम तो तम कर ले तो तम सीधे तो तमारा भगवान से रो, तकलीफ रो, ये गरीब नगरी माई, हमारा भगवान के बेकार दम गिरे तो बापू, भगवान तमेन धन्य करूँ तो मेरा मां सारी जगह जगह भगवान आज ये रपिया लातारे बापू, रामराव बापू, ये देवा महाराज, ये गरीब नगरी, भगवान एक गरीब मनक्या छ, असे मनक्या छ, अनुकर के जगह रपिया लातारे बापू देवा महाराज बापू, बापू से सेवदेन करगो तो कावत लगाए, याडी गायो, आपणा प्रोग्राम करगो बापू, जेर पर बापू बहुत तरह ज्योति आपणे, आ तो मार आशा घण बेटी, ये बापू कना है, वो देखे थी मौरे भगवान कना है, करके मन घणम मन भगवान दाई धरती थी मेरे मन सेवा करे, हमार नंगरी उद्धार करो, और एक बारी पग पकड़ो, प्रेम की बापुर गण के तने, मन घण आशा बेटी, हमार नया कारभारी आए जो, नया कारभारी से धन्यवाद करूँ तो, मार बापू, धन्य धन्य करूँ तो बापू, से आशीर्वाद दे दो बापू, शेष दुखो, दगदा, संकट काई आंग आयो दुखो, वे संकट से बापू, याडी बापून के दो तो लेजो बापू, आ तार आशीर्वाद रखो, मैं से धन्यवाद करूँ तो जय भवानी, जय सेवालाल, जय राम बापू, प्रेम से बापू। धन्यवाद। जय सेवालाल, जय भवानी, जय रामराव बापू। आजेरो दाड़ो असो छे, गोर समाजेरो दाड़ो, भगवानेर याद करेर दाड़ो, अनि समाज आंग चाले वास्तु भगवान आपणोन वाट बतातो जारो छे। सेवा भायार पछे आपणोन दकाया जकोण बापू रामराव बापू, अनि आपण गोर समाजेन सदारो जकोण आपणो बापू प्रेमसिंग बापू। केसुलार मोराय जकोण ये जो पूजा करेरो सिखाय जकोण प्रेमसिंग महाराज बापू। अनि सेन, अरे चोरी करेर बंद करो, अनि दारू पियेर बंद करो, अरे जरा सदर जाओ करे सदारो जकोण बापू आपणो रामराव बापू। तो आपण समाज सोनेती पीळ छे। आपण समाजेन जकोण गुरु, आपण समाजेन जकोण महाराज, तुझी समाजेन छे गर्वंगा केले सकते छे आपण। आपण जंगले रेवाळेन सदार ताणी आपण कतक कतक मेळवत तो आज आपण समाजेर गुरु। 4000 घंटा। कारण आपण कतको घटनामा रेवाळे ते कोणत्या वाटे कोणी आणि आपण कोणत्या पाणी पिना तो मूड केला तो वो बंद कर देते। हो, फोन करच। असो आपण समाज जातानी आज कोणत्यारून आपण पाणी काढायचा। ई ध्यान लगाणो नानक्या मोठे आणि घरे घरे रे। अरे एक पढ़ने तो आपण स्टूडेंट्स है, आपण शिक्षा यूथ है, तम से सिगरेट सिगरेट जो, पण समाज सिगरेट शिको करन मला रिक्वेस्ट करो तुम्ही। लकड़ी पढ़ाई आपण उद्योग वास्तु को, आपण तेलवी वास्तु को हुई है, पण समाज काई छे तो आपण भविष्य सात पीढ़ी ताई चलावार छे। जन्म जन्म चलावार छे। जेर कारण आपण समाज बाहेर काई छे कल्चर, रोड शिको करता है, हमें मार तरफेती रिक्वेस्ट करो छूं। आपण गोर बोली बोलनो, आपण गोर पेराव पेरनो, आणि आपण भजन कीर्तन करनो, आपण भाषामा वाते करनो, आणि आपण गोर माटे कधी दगा तो गोरेती गोर वाते करे बोलावनो, पण कोरेर वाते तेने बोलावनो करतानी केरो छूं। जेर कारणे आपण समाजेने अब एक एक सदाते आपणे कायने वेला करते, भावटी करते, बापू कुर्से खोळा मारे तो कतेती आय काई कीधो, आज आपणे बिचकोला राम बसगो छे। आणि बापूर हातेती ये गुडी लोन कळसडी छे। आज फर्स्ट में आपण तालुकार माई एवढी जुगल कॉन्स्टिट्यूएन्सी माई प्रेमसिंग महाराज आज तमार बिचकोला माई छे। कसं कतो कत भाव रचे, कत भक्ती रचे, जत संत लोक आवत छे। आणि कत खाणगी मळत जातो पण आपण सरी खायेवाळ, धान खायेवाळ जावाचा। तो खाणगी खायेवाळ असू कोनी, आपण बुके पेरारो काई से कोनी आपण अन सगार छे, समाज उद्धार करे छे। आपण उलटू खर्चा अगर पिसा न करो तो तमार श्रम करो, श्रम न करो तो वाते करो, वाते न करो तो भजन करो, भजन न करो तो कदी चार लोग 10,000 बेसो। आपणे जात एक तरी छे, आपणे वड बोड काई छे, केनी मानो छे काई, मन के सको छो तम? आते बनारस लेने मानो छे, मारो बाती नानक्या से और काई मानो छे। म काई राठोड, म काई जाधव, म काई चव्हाण, ये हनु केले सारे। अब ये ना बताऊं सी पूछो रे बाबा। महाराज पूछो, महाराज को, तो आपण अतरा छे पर एक एक सीखणो आणि समाज आंग चलावणो। बाई मनक्या करावो, काई बुरी भाने के कतरा मनक्या राधे की। ये बाई मनक्या हम भगवानेर आशीर्वाद ती, हमार मल्ले में ती, अब उच कचे, काई दिने जागो, हम दिने जागो ना, तार भगवान वाते करे जा। आणि कोण विनय पण आयको ती। जेर कारणे केणी काई छे कतो, भगवान आपण खडकी पाटी तो वाली तगड़ी तगड़ी आपण गोर समाज वाळेन खरावणो, आणि सदारणो, लागले फरणो करणो, आलोचना आपण रेवणो। आपण दूर जाणे तो आपण काई भी कर सकारी का, आपण बलायेर कोशिश करणो पड़ता आपण। अरे जो मतलब बाबू वराज वगैरह बलायेर कोशिश करणो, आपण वंतो कोशिश करणो, असे संत लोक आवाजे ने, आपण भजने ती, आपण बाई लोक गीते ती, हाँ, सेवालाल नामे ती, हाँ, रामराव नामे ती, आज शेर नाम लेतानी आपण भजन करिया, आणि का तो वाते करिया, आप गीत बोलिया तो भगवान लंक लागिए, अरे मार समाज मन कोनी भूली, मार समाज मन भूलू नी, उपरती हा, और छाया माया उपरती दीनू, और शेर सदार चुकतानी भगवान आपण किए। तेना आपण समाज जाय, पण आपण महाराज दररोज के तानी बन जाय तो कोनी भाई। महाराज तो पैदा करतो जाय छे आपण। समाज सदारे वास्ते पैदा करतो जाय छे। महाराज आपणे सारू देतो जाय छे, आपणे पैदा कराय वाळो छे। आणि आपण अमुक नाम भसते जाणो पड़े छे। तो आपण आगे बढ़िया। अरे हम तो केई केते जा रे छे, केई आज करते जा रे छे, केरे छे। वो कोनी, आपण लोक 90% आपण भजन कीर्तन करते, आपण सदर रे छे। काय के पता 10% जरा गामे ती घरणो छे जो कधी आपण असा पण बेस जो म्हणजे सदरे होती, अमर विचारणो। आणि सर, ही सडबेले बापून, समोर बी टाइम मळत ना, हे गुडी करावणो, भजन करणो। हा, आपण काय छे, गोर बोली माई काय काय छे, आपण सागी साथ करे, पेला काय छे, जरा शिकते रिया तो आपण नाच बाल बच्चा काय बी आपण लड़ी निकाल्या, इला गोर समाज पुन्हा, ये याडी वारसा में बोलू छु, आपण पेराव काय छे, काटली, खबिया, टोपली, अरे घुंगरी, अरे येरांगे तो डगरी रांगरी कसे, हा, आपण याडीने एक एक तो जोडा, आपण 10 नमुना साडी लान पेरलेर छो, पण आपण गोरेर बानो एक टाइम कावले काल घरी काढी येतो। अरे याडी हरू पति पति आयो तो मारो बानो छे, मारो गोर छे कतार केले, आशीर्वाद देने घरी आगे तो एक आपण सेवा भाई लड़ी मा छे, आणि वो एक काम करनो आपणो काम छे। तो केतु केतु केई लोक डगर गए, पण ई समाज आनू चाले वाळ छे। आणि मूर्ती चार दाडेरी, कीर्ती सात पीढ़ी ताणी रेवाळी छे। आणि एक महाराज करन सेवा भाई महाराज 300 वर्षे ताणी आपणे राम लेरी छा। जो आपणे माई गोर मार माई आपणे 100 वर्ष बचाड़ो, अगर आचो काम कर दिया तो दी, तीन, चार पीढ़ी ताणी कर नाम लिए। जो आपणे के तांडे ने के गामे ने के मुख्या के घरे ने के दाचे निकले तो आपणे बाल बच्चे आपणो नाम के बच्चे, आणि सेवा भाई नामे पर आपणे आन चाले करता रहो केड़े। आता जो आए जे भाई भिया, गोर भाई, वाली बेने, काकी, दादी और सेन, नानक्या मोटेन, सेन राम राम करतो गयो। मैं खाली खोटी काई कोनी तो मने माफी करता नहीं। जय सेवालाल, जय भगवान। अब आपणे एरिया शेर सरू दीक्षा घालतानी शेर उद्धार किलो जब आपण हरि महाराज एक पांच हा, आत बेटे छे ना, मारा नानक्या मोटेन, हमारे गुरुदेवेन, भगवान से गुरुदेव बड़ा है, गावे वेद पुराण। सतगुरु प्रेम की कृपा हुई तो गुरु के घर भगवान। ई कृपा ये प्रेमसिंग बापूर छ, ई रामराव महाराजेर कृपा छ, ई कृपा सारी छलो छ। की मन काई दीक्षा घालेर मालम छेनी। दीक्षा घालेर माई मालम छे, भजन माई केते ते डोकरा डोकरा। की ओर मनीषराम महाराज भजन बोलतो तो, ना वो पान झड़ी मा पान झड़त रे, जंगले मा केसुला मोर छ, बापू केगो छ बचने माई रे, गोर मोरिया केसुला नाही। हनु कजू से लोक कोनी गोर आया पार दीक्षा घाल, तमको आपणो दीक्षा काई छे काई? बापू तो केसुला नाही झगला, बरोबरी करो छ, केताणी, मै केसुला श्री झगला, धोती, असे पेरले ताणी, ते सात मनक्या ते के मन मालम की मार मामार वडी हरी कजको की वडी कलागो प्रेमसिंग महाराज बी दळ आरोच। आज कलागो वायाडी पर्यंत दळ जारोच की हम आते चालन के मार केसुरा श्री झगलार साजणार। तो बापून हम काई वायावाडी माई भळे कोनी, दळे भळे, पण भळे कोनी। तो हम हतगामेर पर्यंत चालन जा रहे थे, पैदल यात्रा कर रहे थे कि पोरार वरती एक आंबार झाड, आंबार झाडेर बापू बेटो रो, आंबार झाडेर बापू बेटो रो तो आपणे एवढी पद्धत कसो रच, से लुंगी परच। पलगना के तो लुंगी परच। से हम लुंगी भांग देने, से दळेवाळा हसरे जे कतो सगळा को पाच हो जणार। तो बापू हकारो, उनको कुण छ कना बलावर। बलावर के तो बरोबर बापू कोण चले के तुम कला कतेर छो, हम बापू निजामाबाद जिले छा। तो तम काई काई मालूम छे काई, मालूम छे बापू, हमें कोई काई के कोनी बापू। हनु जे पान झड़ी मा पान झड़च, जंगले मा केसुला मोरच। बापू केवच बचने माय रे गोर गोरिया केसुला नाही। हनु करून हा ये केसुला श्री झगला शिलायचा, धोती पेरेचा, ठीक चला होता मैंने कोई माहिती छेनी। इधर कोई गुरु छेनती। हनु केते बरोबर बापू मारो नाम लिख लीधो, तम लागो कोतापल्ली माई हा। कोतापल्ली मा केते बरोबर कोतापल्ली मा हा। तो श्रावण महिनार माई गे। तो हनु मा 2-3 वर्ष गो बापू तू चालने, बापू तू चालने, कोनी के लागो तम कतरा जणा छो, तम सात जणा छो। तो लागो सात जणा, उजी के लागो सात मनक्या करो। उजी दुसरे बापू बोलो 14 वेगेच, 14 वेगेच। उजी चालने, कोनी के लागो उजी सात जणा 21 करो तर। तो सात जणा हम 40 मनक्या वेगे। आप तो चालने बापू, कोनी के लागो ताला तो हजारों लोग एक लागो तू काय मनक्या चमक रोची। ई कृपा ये गुरुदेव छे। सद्गुरु वाचूनी सापडेना सोयी, धरावे पाय आधीच्या आधी। की मालक धकाय साधा धकारोच पण अंगार छ। धकाय साधा धकारोच पण अंगार छ। और मुंडे माई अंगार छ। की भगवान जो कजगो मळच। ते मालके कना जो कजगो मळच। असो रामराव महाराज, हम पैदल यात्रा चालन गे, जाते बरोबर लखमापुर माई। हमारो खाना दानोर, मावरे हेठ टांडोर छ लखमापुर कजो। रातू बापू भाषाने माई केदुनो, तम लागो। तो हजारो मनक्या छ, 50-एक हजार मनक्या र। ते 50-एक हजार मनक्या छ, ये बाप, तव तो बापू रेन के लागो, तम लागो आता, आपणा आता, आता लागो ये मावरे आपण पूजा करे छ, आपण लागो ये पेनगंगार पूजा करे छ, तम लागो आता पूजा करे सवाई, आपण लागो पेनगंगा लंघन जायर छेनी। पेनगंगा लंघन जायर छेई, गोरमाटी मारेश्री छेई। वो तो खालदे चलो, आज राते लोक निकळे, हाणिया, हाणिया, हाणिया लोक निकळे, माव, जल्दी पोरा गडे कन करा घेतानी। अन बापू काई कतो, की लागो आपणे पेनगंगा आणि पूजा करे छ, अन पूजा करे बिना लागो पेनगंगा आपण लंघेर छेनी। हनु करता करता रातेरो 4 बजे टाइम ल, लोक निकळे, निकळे, निकळे। तो पेनगंगा निकळे, निकळे जा रे छ। राते 4 बजे तो एक गंगाबाई केतानी, तो नंदीरबाई ऊपर पड़गी, फुले पड़गी, हट पड़गी। बापू आंगत के दिवस भाषानेर माई, आपल्याला कोई नंदी भोगळ मांगरीच, ही नंदी लंघन मत जाव जो करन कोतो बापू। एकदम आते पर कोसा पडले, कोसा पर जातानी बाई ऊपर हेट पडगीच। वो बाई नामी गंगाबाई, ई बापू छ खेळ, ई बापू कसं होतं? तो असे आपण समजा घटने घटगी होते ती बापू रेन के लागो तो ये बाई लागो आता बाळा आपण, तम लागो फक्त एकच नारळ लाव, नारळ माई बाळा केते बरोबर हमार का लागो नाती पोच सके नारळ। फोटो लिया है, बाई डोकन लिया है। होते ती बापू आंग जाता है, हजारों मनक्या ती बापू रे गरीबे वाया कीधो, वाया कीधो, हनु करता करता चरित्र वेगो। पण होते ती बापू कन मग कनाई जा लागो, बापू संदेश दे लागो, बापू विचार के लागो। पण होते ती दाड़ेंदाड़, दाड़ेंदाड़, बापू रेन लागो, घर बेटू लागो, टमाटा वेकेनी। घर बेटू टमाटा कोई लेनी, तू लागो टांडो टांड पर। तो मारे सातर माई बलराम, बलराम सातर माई रटानी गाडी लेई हिंडे, विचार डोकरीस गाडी र नानकी लेई हिंडे, कदी खेची जिंडे, खेची जिंडे। तो फेर आमो जलेपली बी सुरू कीदे। जलेपली ते बिचकुनार बाई असे पुरे एरिया फरतानी। आरती पुस्तक देरो, आरती बोलन होतारो, से शिकायरो। हनु करता करता बापू, आज ओरे संदेशेती आपण, ई सारी दीक्षा जगर माई वेगो छ, म ओर बडा काई केसु कोनी। आणि आपणी बोल सकानी, आपणे गुरु से वाट होता, आओ चला, एनच केच सद्गुरु, जा जा भक्त मेरे पाँव धरे, वहाँ धरूँ मैं हाथ। पीछे पीछे मैं ना चलूँ तो कभी ना छोड़ूँ साथ। गुरु आपणे पगेन जावच, गुरु आपणा हात धरन चलावच। सागरे भव पार आपणे तारच, गुरु शक्ती छ। की रामराव महाजन आणि प्रेमसिंग बापू तापडेन रामराव महाराज कजोड ऊंच छ, प्रेमसिंग महाराज कजोड ऊंच छ, भवसागर तारेवाळो ऊंच छ, गुरु आपणेन हात लंगाटाळी सागर भार काढच। आपण मत आपणे सीनो आपणे हमेशा देखूच व्हॉट्सअपेर माई, आपणे सलकाबाई जसो मीरा नाई भजन करच, खरोखर मला जाग जाग देखूच। कोई आता ये बिचकुंदार माई काही का दीक्षा पकडे, पण कनाई बी मन दीक्षा माई दिखावच। आज लोक मन काही सीनू दिटो कोनी, मग फक्त व्हॉट्सअपेर माई देखू फक्त। सीनू मग बोलू भागच, मग जाणो, ये बिचकुंदार मा मस्त आयो, ये टाटर माई, पण मन वो काही ध्यान दो, ये मंदिर माई आये, बापू सोबत आता आणि आता सुटोचू म, आता भजन बोलोचू, आता मस्त आयचू म आता, म एकाकी मन तो ज्यादा काही बोलो नी। अब मन साथ देवाळी रे हमारो जोरूजी हमारो बाबूसिंग महाराज, बाबूसिंग महाराजरे भाग लागो असो कुणसा असे जिल्हार माई लावो, कुणसा असो दीक्षा, पण लागो नाळी पाडली देचो, नाळी पाडली देचो असो त्योहार कुणस? कोनी का महिलारामेर माई छ, पण बिचारो गरीब छ। पण वो काला रकाड मेलेचो तो बाबूसिंग महाराज को, तो वो टांडेवाळा मन बलाय, बलाय तो हजारों लोग जमा करताने, ई कला आपणे दीक्षा माई छ, ई दीक्षा मनक्या छ, ई प्रेमसिंग महाराज दीक्षा लाय जो मनक्या छ, आपण लागो एर वातेन चालू केतानी, से ओर वात मानन, मारे सौपुत्र बलराम साथ दिनो, ये टांडेवाळ बी साथ दिने। अब म अतरा बोलतानी म समाप्त करूचू। तपस्वी रामराव महाराज की जय। गुरु प्रेम सिंग महाराज की जय। जय सेवालाल। जय सेवालाल। जय भवानी। आता बेटे आपण गुडी ऊपर नायक कारभारीन बापू प्रेमसिंग महाराजेन, अतेर नायक नवसु नायकेन, कारभारीन, भिया आपण बाबूसिंग भियान, नंदू भियान, सेत सजेन नामे नामेती अतेर युवतेन बाई मनक्यान से मार जय सेवालाल। हम आता ये तांडेर माई सेती सोबत करन जामेले, अतेतीच म छोरी ले जामेले छो। पण ये बापूर प्रोग्रामेर माई हनुमान हरि महाराज सुरू दीक्षा घाला कजे टेमेर माई म होरेन गे हम चालन माई 3 साल सुरू चालन गे जे पछ बी आता से दीक्षा घालाय। ये बिचकुंदा वाळे बरोबर बी मा वाट मालम छे रे दुसरे लेकना से चालन लेगे। बापूर आपण कीर्ति कतराई बी क्या तो कमच। ये बिचकुंदार माई, वो पेड़ेर माई जना दीक्षा कोनी घाले जे राय। से लोग घरे घरे आपण कतरा को लोग पीते थे। नाक्या मोट मार सोबती छजबन छजावर जना प्रेम सिंह महाराजेर दीक्षा वडी ती। ओर आशीर्वाद हम खाली ओर बरोबर ओर नाम लेते फरेचा। केकन भी कदी एक 10 रुपया नोट कजबन चीज तमेन दीक्षा घालामा, तमेन ई कराचा करतानी ओर नामे पर हम कदी वसूली कोनी कीदे। भगवानेर नाम लेते लेते प्रेम सिंह महाराजेर नाम से दीक्षा घालाय। उंदाड़े ती ये टांडेर माई भी कम ज्यादा हमार हाथे ती दारू छोड़े जको मनक्या एक 50 मनक्या तो वेणो करतानी केलू छू कम ज्यादा। जूं हमेन त ये जागार ऊपर एक झोपड़ी रे, टाइम छेनी बेसेन जाग दी, कमेटी हाल भी कोनी रे, जना ती आता दीक्षा घालाय, दीक्षार माई शामिल हमार नागू भिया रहता, नागू कजको ओर बरोबर जना से तांडो एक यूनिट एक मती ती चालरो, से एक यूनिटेर माई, ये तांडेर माई 50 ती 100 मनक्या बापू दीक्षा करात। जना सारी तांडेन बला लोग, ये तांडे वाळ साथ देतानी, पूरो एवढी कर्नाटक तानी घालाय, हमाती वजतरा हम कोशिश कीदे, आज भी तम से तानी रामराव महाराजेर वातेर माई, प्रेम सिंह महाराजेर वातेर माई चालरे छो। हमाकन काई छेनी असो मंत्र, वो भगवान सेवालाल महाराजेरो 100 100 मंत्रेरी एक एक जंत्रे छेंदू। आपण किया भगवान सादा छे, दाढ़ी रकाड मेले कोनी, कुंकू आरे, कोई को, कोई को, उंदर फैशन सारो टीवी मीडिया ती देतानी, उंदर गुरु काई छे तो एकदम ऊपर पाड़े छे, पण ये आपण धर्मेर गुरु असे छे, खाली आंकी ती दे, सूर्य भगवान को दिखा जसो मन, उंदर बजावा छे, उंदर आंकीर माई, पण ये आपणेन दिखाय नी, उंदर वळखणो को तो आपण मन ओर सरीको कर लेणो, जना भगवान आपण दिखावा छे। प्रेम सिंह महाराज ये दुनिया रे माई सारी जतरा रामराव महाराज जे जागा पर कोनी गो, वो जागा ऊपर प्रेम सिंह महाराज जाताणी घरे घरेना एक एक घरे मनक्यान समजाय, जो मनक्या कतराई दुखी आणो, वोना ओर ऊपर हात फेरताणी, वोना समजाताणी को जको बापू आपण रामराव महाराजेती डायरेक्ट जना बोलते ते कोनी, कोई आपण बाप दादा मुणांग जान बोलतो तो, पण प्रेम सिंह महाराज घरेर जो मनक्या दरवाजो बंद करन भी आज पौरान वाला दिकाळो कतो आपण प्रेम सिंह महाराज दिकाळो, नहीं तो ये जागा परती जाणो कतो बाबू सिंह यार बाप, थोड़ी मार दादा, असे असे कोई कोई लोक तांडेर एक दी एक दी मनक्या पौरान जाते ते। पण बापू जनाती भार दीक्षा काढो, लोकोर दरवाजो भली चोरी करनी करले जाए गामेर माई। पण पौरान मोहरेन जार आपण नानक्या छापरून गोदेन पाडन भी बापूर आशीर्वाद एवढी आपण से पौरा दिटे। पौरामा मोठे मोठे यज्ञ प्रेम सिंह बापू किदो वो आपणेन मालम। येती आम कोई पौरा माई किदे होणो, पण आपण आंकीती दिटे कोनी। प्रेम सिंह महाराज जो आपण जत चौरस्ता छा, वो जागार ऊपर पुतळा सारू तम काम करो करताणी आज 20 साल, 30 साल आंगेती केरे तो म बजाने के प्रोग्रामेर माई भी वो कनावना केतो तो, मोठे बापू मुणांगस केतो तो, म सेवालाल महाराजेर पुतळा करेर छ बापू हमेन तू साथ देणो करताणी केते ते। पण हम जरा गरीब मनक्या रा, लार पिसावाळ मनक्या, बापू तो जीवतो छ निकळावो। अबद कसेन करताणी हमा पर मुणांग कोनी के पण बाजू केते ते, पण बापू हमेन साथदारी दिनो। आज वन्नी मल्हार माई ये महाराजेर रोडेर ऊपर काय कोण पुतळा बेसारे, ओरे लारती बजा नायक भी पुतळा सारू बांसवाड़ेर माई वोता बापूर हातेती पुतळा बेसारणो करताणी पिलर भांदीने छा, वो भी टाइम कनत छा, हनुज आपण जना बापू येतो जना तो का और जीवतेपणे बेसारा करन केते ते, पण आज तो भी बापूर एकच आशा छा। पुतळा आपण जत्रा बेसारिया देव काय को गुड़ी माई जत्रे पणी मोठे बापूर पुतळा कदी भी बेसारिया तो रोडे पर कोई किये भाई धर्म गुरु ई बंजारा वेतो कजो ओर नाम आपण भार लाताणी कदी चौरस्ता र कदी र प्रति तांडेर माई एक तांडो कोनी, एक गामेर माई कदी भी र मोठे बापूर पुतळा सारू आपण बेसाणो करता निजामाबाद जिल्लार माई बापू दी जाग बेसारो छे और लार लार बांसवाड़े भी भेजारो छे। ये दीक्षा सारू भी पेना हमेना बाबू सिंह महाराज काई भजन काई लार पब्लिकेना मोठे मोठे प्रोग्राम घालताणी से एक जाग करताणी से लोकोना भार काढे जको मनक्या छे। आज भी पुतळा सारू आपण येच मनक्या मुणांग रेताणी गरीबेन से साथदारी देवण तो भी आज रोज करताणी विनंती करू छूं। जय सेवालाल, जय भगवान। जय सेवालाल, जय भवानी। येथे हो संत रामराव बापू आपणे ये जुक्कल कॉन्स्टिट्यूएन्सीमा वेल्लाराम तांडेर माई अडगू मेलताणी आपण कॉन्स्टिट्यूएन्सीमा गोरमाटीर दलिद्रस दूर करराव। तो साथोसाथ आजेर बिस्कुना तांडेर आपणो दीक्षा गुरु प्रेम सिंह बापू आह्वान किदे तांडेर नायकेन, कारभारीन अन बाईन चालका बाई भगवान हमन काई पावर दिनो कोनी। वो बाई हमेन एक हफ्ता पावर मार देतो ने। ये तेलंगाणामा काई छको, गोरमाटीर बाई काई छको बताते पण आज 30 वर्षेती हमेन काई अधिकार छे। वो याडीन मालम, वो सेवाभाई मालम, प्रेम सिंह महाराज मालम। काई अधिकार तो ये थन्ने कर दिने के लिए कर लागो जी की बात तो। ये अधिकार जो गोरमाटीन देना हमार सिर के देना तो हम तो मात्र ठहराव छे। खरं थांबलीच काय कर मार दलेन मत केले होतो दादा। अच्छा, ये आजो ये प्रोग्राम घाले जे हर वर्ष ये रांगबी माया जो आता एक हफ्ता, दी हफ्ता। इधर भगवान प्रेम सिंह बापू, रामराव महाराज, ये तांडेन समोर दुःख शांतीती सेन दुःख दाळेती दूर रखाडताणी ये तांडेन आंग चलावणो केतो यो। पछ आजेर आचो प्रोग्राम है ना। आता आपणो ऑल इंडिया बंजारा सेवा संघमेरो बिचकुंदारो प्रेसिडेंट नवसी नायकेना, अनु पिटलमेर प्रेसिडेंट आपणो नंदू नायकेना, बिलकुल प्रेसिडेंट आपणो बलिराम नायकेना, एरांग म दितीन, म नानके हत्तुन रामराव महाराज लार पुरुष। पण म कत्ती एक्सपोज होनी म। म नानके हत्तुन तीस महाराज लार पुरुष। म नानके हत्तुन गादी बसारो। पण म एक्सपोज होनी। पण कई वर्ष रेट, आजेती 25 तो वर्ष उमर छ। एक 30 वर्ष रेट, बापू तो आपण दोघे जाव लाव दिल्ली जायचं काम सगळं। बापू आये, बापून हम दिल्ली जावा करन करीमनगर गे। करीमनगर एक सरदारजी हुंडाच होत है, तो बापूर आचो भक्त छ, ओरकुन कसेको कामेरे सारू होते, आपण काजीपेट जाता, ऊपर रेल चढ़न जावा करन, हम जाते जाते तो करीमनगर में गेचा, खगोल मगोल कर लिए, आपण निकला करन, वो काय को वेतो होते। तो कुंडा आतो छ, चालू आहे, कई हप्ता प्रोग्राम होत। तो होत स्वामी अय्यप्पा दीक्षा घाला जो आदमी कार्य में आंगन, बापू कार्य में आंगन आये। बाबू सिंह, ये इंदोर कच, इंदोर होत ज्योति दिखावत कच, ये घणे भाग्य छ, ये घणे, ये दीक्षा घाला घणे आचे आदमी रच करन बापू को। ना म भी विचित्रम लागेला मन भी। ये दीक्षा तो म दिनोज कई हप्ता घाल मेले छ। पण बापू ज्योति दिखावा मन अतरा आइडिया छेई। पण बापू कोना भगवान कनाई सलामत रही तो ये कपड़ा माई घाली कर वो कार्य माच केलो मन। पण अतरा कठिन छ, दीक्षा कतो आशा माशा वात कोनी। थनको तो बेटे जवळ सील घालायचा। पण दीक्षा काय ओर एक कठिन रच, ओर नाम दीक्षा। तो दीक्षा आशा माशा वात कर म तो केलू नी। वो दीक्षा घाले जर आंगे मार दलेम आवगी वात म घालूच करन महाराजच को ये दीक्षा घालनो करन मन को हमार टांडेर में बेटे। म दीक्षा घालूच मको मन तम सेवे साथ देणो। जरा तम समोर रेणो, पीणो, खाणो कोनी। म एक 40 दाणाचा मांस बंद टांडेम न खाणो। तम सेवे तम कराचा कतो न दीक्षा घालूचू। पण म दीक्षा घालू, माळा घाले, म टांडेर आयु। तमसे काई केले तो वाचो रेनी। तर हमार टांडे वाळा कतो, हमार टांडेर काई कतो, जरा दवाळी, दसरा वे समती दवाळी माई सारी टांडो पूजा करे। ई काई को दवाळी अंग को पाच को दीक्षा रही। तो ई हमसे होकले तो लागो, हमार सर मातो काढे छ, काढे छ, ई तो आपण से निकला। तो दीक्षा घालस तो घाला, पण हम तो हमार काम कराचा केला हमार टांड्या। अरे तम हनु से करिए तो म दीक्षा घाल फायदो भी रेट रहे। सर म ये वर्ष म कैंसल करूँ तो म कैंसल करूँ। पण हनु हनु अजे एक वर्ष आवगे। बस काय पत्र अबे भी म नहीं घाल को तो का मत करू को तो। अब थोड़े से आदमी अरे मग परगा कोनी पूछो, मार मावली में आप कंफ्यूज पड़तो, अजे केला, अजे केला पड़त। थोड़े से मोटे आदमी अरे ऊपर घाले आपण सामने थापरो जाऊ घाले काही छे काही केला वाहन वरचं मी तो निजाम मध्ये वो तो घरात सगळा होता रात्री काय करून घेतो का थोड़े से आदमी मन साथ दिले। मार भी कठीण येती। म दीक्षा किदो। वो दीक्षा हनु रच, कोई दीक्षा, दीक्षा रच। म किदो, भगवान माराड़ी जरा सीरियस रहे। ज्या टाइम पे एक 15 दाड़ जाणो हम, जरा माराड़ी सीरियस रहे। तो काई हम गुरु को तो काई फिकर मत लागो, जो जो भगवान से जरा फोन वोन छे, हम वाते भी करानी। दीक्षा में फोन रहे, काई घर छोड़ दिए 40 दाड़। अब घरे काई देखला, वो रह दे, याद कर, एक दिशा रच। तो माराड़ी बीपी बढ़ रही उतरी, काय में जात कर नगर को, माया जला का, माराड़ी समाज रे, माराड़ी ना दर्शन कर दो। अन मन एक आचो आदमी पूछो, बापू सर को, से दीक्षा काय को मांग रहे थे, तू भी काय मांग रखो, म काय मांगो नी मको, भगवान से, भगवान मन काय कर सकता, भगवान मालूम से नहीं, म काय पूछे छे, भगवान म काय ई चे कर के छे, भगवान दी कर के दो, न जो कोर में तो मार दी छोरी वेती, चियार को रेते, उ अजे हप्ता उ छोरा जो मा। तो दीक्षा दलेती, नंगरी वाळे दलेती, आपण का तो तांडेन बी आचो रच, आपण घरेन बी आचो रच, आपण संसारेन बी आचो रच, आपण जातेन बी आचो रच। ये ना? तो रामराव बापूलाल फरते, तेर पछ कई समस्या हम दीटे आंकी ती, जाते सारू कई बरस तपाना कीदो। ओर लारती बापू बी एक आपणेन मालम वेणो, చాలా आदमी केरे छे रामराव महाराज काई कीदो। घणे आदमी केरे प्रेमसिंग बापू काई कीदो। तो काई करनो? आपण घरे मातानी काई काम वाम करनो? आपण जिराते मातानी काई काम करनो? काई करनो? ई बालाजी काई कीदो? की श्रीराम काई कीदो? ये तो आपण डिटेल्स कोनती। वो काई कीदेस? उन एवढी एवढी गुडी बांधण्याचा वो काई कीदेस? रामराव महाराज जना को एक उद्यम आहे, एक मूवमेंट आहे। अरे गोरमाटी न पेणो। पण नानक्या तो हमारा रामपुरा करे गाम छे, वो गाम खाया जाते थे हम दोपेर। स्कूल तांडे ती दूर नी गाम। तो हम जाते ना, वो वावड़ी के पण बेसे देते थे हमें। मन हरदे सुवा। अन केरी घरे जान खादे, एक मारा पेन मालम छे, एक रेड्डी कोरे तो, उदार कोरी कोरा दिनी कोनी, अरे वो रेड्डी घर तो इधर खाया करन गे। तो कोई और बाई काय की बेचा करा, कोटारू खालो की। अरे, कोटारू काय बेचा, वो जरा मन जरा चला गया आदमी है, वो कोटा हम कोई बेचा, वो खारा छे वो बाट लेने गए। जर बोलो कोरेन मालम ही। वो हमारा घर आया ना, बाबू, ये वास्तव हुई वो बात। ये है ना, अरे तम किसे खादे कोना, हाँ, तो हमारा पालनो पत्रा, हमारा धोलनो, हमें तो ये निकला। तो घरेम खादे तो हेटे आजेर सियारू मालम छे, आजेर आदमी मालम छे, पण आपण दादा, परदादा, काका, उंदर घरेम खाओ तो हेट बारनो, से पाड़ताने बांटते थे घरेम। असे मूवमेंट है ना, राम राम वाला दूर कराए। कोण दूर कराए? गोरमाटी पेरच बंद कर दिले। पियो तो काय गोच करे, भाग आओगी। पूरो गोरमाटी पीताणी आज महाराजेर भरोसे पर, महाराजेर वाते सर्व गोरमाटी आज अबाळे। आज ऊपर से हेट छे यो। तो महाराजे पर भरोसो जो किदे जो आदमी भी है आपण एरिया में, तो आज उनर पोझिशन नाळी छे। उनर हसाबच नाळी छे। उनर छिचावर हसाब नाळी छे। रामराव बापू ये जुक्कल कॉन्स्टिट्यूएन्सी मात्रा विला किदो छे, कुणसी कॉन्स्टिट्यूएन्सी तुझे कोती। और म साक्षी छू। आज रामराव बापू कौलासेर पाय हॉस्टल करवो। आज रामराव बापू शिवापुरेम हॉस्टल किदो। आज रामराव बापू पिटलम हॉस्टल किदो। ये हॉस्टल एवढे ती काय? ये वो एरिया में एकच भाषण, एल्लारेड्डी मी कोनी ती लाटी हुई छे। बोधरेम छेज नी। निजामाबाद एकच। ओवडी एक बी छे ओवडी। ओवडी मारा बरोबर ओवडी एक बी छे। तो एकच जुक्कल कॉन्स्टिट्यूएन्सी तीन हॉस्टल। आज तीन हॉस्टल है छिचापर। आज एक एक ऑफिसर छे। आज एक एक लखपति लेवल छे। तमेन दिखाया कोनी तो प्रॉपर्टी सिटी मा, हैदराबाद मा, निजामाबाद मा, बांसवाड़ा मा छे। आज एक एक ऑफिसर, एक एक रिटायर्ड, एक एक कार्य मानगरी। 30-40 वर्ष हेटा बापू अतरा मोटो बिल घालो छे आपण जुक्कल कॉन्स्टिट्यूएन्सी मा, काही करोडो रुपया फायदा होतो गोरमाटी। तेलवी हे। आज आपण याडी बाप पीन कतको होते ते, आज पीन छोडे ना, खेतारी काढतानी एक एक 10-10 एकर, 15-15 एकर खेतारी छे। वो पियेवाळ काई छे आज भी। ओती ज्यादा आपणेन काई किदी? ओती ज्यादा आपणेन काई किदी? खुद प्रेम सिंग बापू आज 30-40 वर्षाती दीक्षा घालतानी गोरमाटीन। आज जो दीक्षा आरे छे, तांडेन आरे छे, गुड़ी ती कना, बाई रात 4 बजे उठतानी। खर मर बातानी से लिपो वारो कियो जे पछा, दाड़ो निकलेरी तैयार आज कामेन। तो से घरे घर काम कियो तो कतरा अभिवृद्धि हुई, ओती ज्यादा जी काई दी आपणेन? ओती ज्यादा आपणेन काई दिए? ई सोचतानी, ई समजतानी, बापू तो के के, बापू पूरो और गोर समाज सारू और जिंदगी पूरो ई कर लेगो। अजी बापून अक्कल दिने छे भगवान, पण ये केतानी 40 वर्ष काई करो छे, अन वो वती वती ज्यादा आपणेन काई दी? उनर वात ढेर। उनर वातेर माई, उनर सिद्धांत मा चालो, आपणेन काईच कम पड़ेनी, काई कम पड़ेनी। मारा एक कृपा तो देवला नायक खेतावते रेतो। वो काई करेनी, गावडी चराय जातो तो। वो काम गावडी चराणो, भांजणो, खातो, खालणो, सजाणो। पण मन एक केगो वात अबे लग आपण हादेर। वो काई को बकरा काटो, पावणे बलाय, वो दाड़ो भूको रे। काय रे फूफा, नानक्या सो तो काय रे फूफा, खारे ना वो एक वात को, वात है, मन आजा, वो वात है, स्फूर्ति रूप में हप्ता। सेर खाला जे पच कला, वो खाणो बोला। अरे, सेरम तार काई जे तू काम करन आयो, वो आदमी ची गावडी में तो, परवाती दी। तू खाले नी, कोनी कोनी कला गो, म गरीब आदमी छूं, मार पामण मार घर आए छे। एक हप्ता म खा लियो, केरी धान मान कम पड़ जाए, धान रांधेर भी छे, कजरो और मतलब। मार घरे भी छे, म भूको सोतो सुतो, पण मार आया जो घर आया जो पामण खाए तो मन तृप्ति को। तो कवडी मोट वात छे। कवडी सोंजर वात छे देख। तो और पामण जो एक दिन भूको ने सोनो, म भूको तो सुतो सुतो परवा छे को। पण वो आदमी दूसरो सरो होतो, अरे मन गालो सेरा गालो, मन केती काई छे क्या होतो। असे आदमी स्फूर्ति छे, असे महाराज स्फूर्ति छे, ते स्फूर्ति ना पड़े केवळ मळे नी। आजी गोर समाजेमा रामराव बापू लारते, आपण प्रेमसिंग बापू मळगो जामो किस्मत वाळा छा, आपण भाग्य वाळा छा। की पेरा आपण गोरमाटी, आपण वडबुड, आपण जात काई कीदीच को, आपण एक एक, एक एक मळते आरेच। की सूर्य चंद्र बारे मा काई छे, उदाड़ो निकळ रो छे, उदाड़ो डूब रो छे, आपणे काई करे छे, कस। आदमी ने आटा, हाट माट काई आतो, वा खींचेर कतरा तकलीफ होचे ना, गैस है, एक दाड़े मा हॉस्पिटल में 10,000 रुपया घाले। पण ये भगवान तो फ्री दे रो वा, ओर बारे वाते करे जगह पर। हाँ, वो वाला हमें जाओ तो वो तावड़ा हमें निकल करे जा। ये तावड़े ती कतरा मारपूछ, पंटा न के, ये के कतरा मारपूछ। आज कोरोना आज इंडिया में, सारे देश के, इंडिया में कोरोना है तो इंडिया खत्म हो जात। अतरा आदमी छे, वो डॉक्टर छे, दवाखाने छे, ये लाज आज अमेरिका लाज नो छे, लंडन लाज नो छे, इंडिया राज काई क्यों? पण इंडिया में पावर, इंडिया में भगवान देव रो पावर, ये सूर्य चांद ती, वो अवड़ा मोट बीमारी आई कोनी। अवड़ा शक्ति छे भारत देशेर गटर माई। ये भारत देशेर माई पैदा आपण कवड़ा भाग्यवान छा, ये आपण सोच रे कोनी कोई। ये आपण कोई सोच रे कोनी। ये गड्डार माई पैदा होता नहीं। कवड़ा मोटो महान छा, वो आपणे मालूम नहीं कोनी। मालूम छे, वो चीज घणी छे। मैं एक ज केरो छूं, आपण भगवान ई गोर समाज, नानकी समाज कोनी, आपण काई झुरे छे, आपण भगवान नाम लेताणी आपण चाले तो आपणो आपण काम करन बचो तो आपण महान भाग्यवान छा, आपण छिजापुर आंग ले जा सका छो। ये एकच महाराज काई करे जो काई मांगे कोनी आपण कंती। कोई कोई पैसा चढ़ा तो लगे, नहीं चढ़ा तो काई फरक छे एकच। पण आपणे कंती एकच मांगे छे, ई पीणो खाणो छोड़णो तो आपण जात तमेन थोड़से काई तो खबर पड़ी। आज हजारों वर्षेती, हजारों वर्षेती ये मुसलमान लखे छे, ये तेलुगु छे, 14-15 तो लिपि छे। पण गोरमाटी लिपि छे, गोरमाटी लखणी छे, सरदारजी लखणी छे। ये मोटी मोटी जाते में छे, मुसलमान छे, सरदारजी छे। अन तेलुगु छे। गोरमाटी का छे? छे तो छे, पण उन चरित्राती मोट जात छा आपण। आज अमेरिका में जो ते गोरमाटी राम राम करता, ते राम राम करे छे। पण ये जाते रहो, आदमी वो चाल राम राम कर सके नी। पण जो वो जात मोट का आपण जात मोट, अवड़ी मोट जात ना, अत्ते लका बचन सको तो भाई आशा माशा बात करो। लकड़ी छे, काई छे, तो भी आपण जात कबड़ी स्ट्रांग छे। कनीसम जातेर मान रखाणो आपण, जातेर मान रखाणो आपण। गरीबी विया, भगवानेर विया, पण जातेर माई कम छे आपण। बाईना भियान म सेन अपील करो छूं, तम याद रखाणो, ई कत्ती भी रहे, आपण जातेर शान रखाणो। लकड़ी, हमने काई कम छे, लकड़ी पढ़ाई, पढ़े कोनी लिया। जटला वेते पेला, हम छिजाव कसे करे? एक छोरी आपण माळा छोरी, पूर्णा, आज काई कीदी छे? कबड़ी उमरे माई, अबड़ा मोटो गट्टा चढ़ गयो। आ देशे कीर्ति कीर्ति काढ़ दी। एक छोरी काई गई और याडी, वो टेमे पे, छोरी गट्टा चढ़ताणी, ऊपर झंडा, पण भारत देश झंडा गाड़ी दी पच्चा, वो तेरा ऑफिसर बेटा तू तार याडी बाबे ती बातें करे, काई करे तो? सर, मार याडी ती बातें करे। तो ओर याडी ओर टाइम काई कररी? छुट्टा पान बांटरी बापडी, छुट्टा पान गरीबी। पण देशाचे पण ओडी दुसरे देशात तो बच्चे सारू घण घ्यायचा ओडी, उंदर का रथ सिले फोन। तो फोन देशाचे बेटा गट्टा चढी तो सवाळा उतर जाऊ की, और काय करायचं गट्टा बारे मा? हाँ, वो जो रेड्डी रा, वो राव रा, वो मोटी जाति आड़े तो ओर बारे बातें करती बापड़ी। बेटा तू गट्टा चढी तो ठीक चढी थी, उतर जाओ ठीक हो, शादी की कर। अजी वो ज्यादा काय करी, वो यार काय मालूम। पण आज आपणेर माई एक एक छिचावर एक एक छोरी छ, भगवान आपणेर माई देवेलो छ, आपण जात शान रकाडरे छ, ये देशेर शान रकाडरे छ। जागृति करे, आपण तमेन मालूम करिये। वो जातेर माई पैदा हुए छा, आपण जातेर माई मत्सा छेज वो महाराज, कोई आपण महाराज नाम पड़े कोनी। कई महाराज जेलेर माई छ। ये मुणांग महाराज उतारताणी ना बसे भाई जेल, आधे जेलेम छ महाराज। पण आपण महाराज और काई अवड़ा को मत्सा छेज वो महाराज छ, वो महाराजेर भक्त आपण छ। आपण भी मत्सा छेज रेणो। कुणसी तांडेम जाय रे, कुणसी देशेम जाय रे, मग पकड़ो तो माइक पकड़े, हम वाते करे, शक्ति आपण कर रेणो। तो आपण भी अतरा पवित्र रेणो, वाते करें जरा। अजी हनर तो आपण भक्ति भावेती, अजी आपण कीर्ति, कीर्ति, आपण नाना छिजावर आरे छे। याडी बाई, ता मारो जो कोनी को, मार छोरी लंडनेम रचे, वो छोरा अतरा अच्छी बातें करे छे आपण गोरे मा। वो मार छोरी आज पढ़ में इंग्लिश मीडियम पढ़न की चाहती थी। वो छोरा एक छ, वो छोरा पूरा इंग्लिश से बातें करे तो, बाकी टाइम। पण आपणेन केनी त्याचा फोन देतो, आपणे बातें करा कर तो अतरा क्लियर का बातें करे छे छोरा। किसन का तो छोरी पढ़वेली छ काबट्टी, मार संस्कृति ना डूबनो। मार छोरा से बातें आपण सिखाई। तम ये बेटी बाई, भिया, आपण संस्कृति आपण नायक केच आपण। ये तो कालेर नायक छे। ये लीडर है जो कालेर लीडर है। उंदन भी नायक है, पण आपण तो आपण दादा परदादा ती करी आपण खानदान मा नायक है। ये नायक भावना करके। ये लीडर वाजे पण वोटर पतला नायक है। पण आपण तो पैदा हुए तो नायक है आपण। वो नायक है, उशान आपण ठिकाणो। ई भोग भंडारा आपणे असे संत गुरु आपणे आवणो, ए टांडेर माई भोग भंडारो करनो, ई नानकी बात कोनी। एक मेधावी, आज एक मेधावी काई कोचा है, ते भोगेर बारे मा, ओ मा घीरे बारे मा, एक परीक्षा किदो। वो भोगेर माई घी जे घाले, तो ऊपर जो वाळ रच कचा वाळ, वो वाळ खराब रच कचा। वो भोगेर माई घी घालो जर पछे एक कनीसम एक 100 मीटर, एक 200 मीटर वाळ अमृत आच वाळे जात कस। उन बल्ला खराब वाळ भी तो भी आच वाळे ताळी, वो आच वाळ आपण नाना छिजावरून, नानक्या 1 महिना, 2 महिना छिजावरून, गावडी खेकड़ा रे, आणि एक एक आपणे आदमीन, पेला मनसीन सांस, वाळ का तो सांस आज नहीं, वो ती अमृत वच कस, भाग्य वच कस, वो मालूम छे आपणे। एक साइंटिस्ट को जो बात छे। तो आपण याडी बाप वडबुड काई करे नहीं उनका का, पण वो दाड़ो खूब लगाड़ो देखू घी। वो वेंडो जगह, वो नत्रा कळो, जना लगाड़ो, भोगेम घी। तो भोगेम घी लगाड़ो तो टांडर चुट्टू, धूम फरो, चुट्टू फरो तो, वो एरियार माई वाळ आच आवत। तो वाळे ती आपणो जो काई भी नानक्या मोटो भाई बीमारी तो भी साफ वच, अतरा मोटो क्लियर छे। చాలా आदमी मालूम छे ओर बारे मा। जो हनु संत आपण टांडेमा आते रेवणो, आपणे हनु आशीर्वाद दे रेवणो। आपण भी उड़ीसा एक दाड़, वर्षेर एक दाड़, सेवालाल जयंती को, अब दसरा, दीपावली करेचा, अब ओमा सेवालाल जयंती भी आपण मूवमेंट करेचा, आपण छिजावर भी आचे काई काई को सामान रेचा जो न रेणो, आपण जाते बचाते हुए आपणे घरे आंग चलाए कोशिश करनो। सेन तो पड़ा रेचा, अजी पड़ेन जाणो, आपणो भाग्य हनु छे। अजी अजी काई काई वचको देखा, आपण जुगतल काल से महाराजेन कालज कोचू, बहुत कोत्तापल्ली गोला कोचू। आपण कॉन्स्टिट्यूएन्सी मा रामराव महाराज किदे जना आंग छा, पण आपण आर्थिक अंगा घणे लार छा। नचा ऊ केसीआरेन लाय प्रयत्न करेचा, वचका वेनी ऊ भगवानेन मालम। कोशिश तो चालू चलावा कन केरेचा, तो एक डेट निर्णय किदे कोणती, आपण एरिया मा लाताणी एक स्पेशल गा आपण बैकवर्ड कॉन्स्टिट्यूएन्सी मा काई को उन्नति एक फायदो लेणो कर छ, वो सर्व प्रयत्न करेचा, वो तमेन आइंदा आइंदा मालवा जागा। अच्छा, आता आज से भाईना भियाना बापूरो वचनेर माई चालताणी आपण जातेना अजी आपण शान लावणो केतो यो, ई अवकाश दिने, ई वाते करे दिने जे सेना राम राम, जय हिंद, जय सेवालाल।